बैठे हन संगवारी हो नाश्ता के इंतजार में, कोई खाने को दे रही हो, मतलब सेल्फी लेवाए बर बैठे जाके। का बड़े बड़े पापड़ देखे वहाँ दे। लगे, लगे, लगे। हो गे भाई, बिहाव हो गे, चलो। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत है संगवारी हो आपके अपन YouTube channel SK brother CG के एक नया व्लॉग मा। और आज के जो व्लॉग है संगवारी हो, सबसे अलग है, बहुत खास है संगवारी हो, काबर कि आज मैं जात हों संगवारी हो मोर भतीजा के बराती। संगवारी हो, मोर एज के हरे मोर भतीजा हा, ओकर कारण मैं ज्यादा भतीजा नहीं बोलों, मैं अपन दोस्त बोलथों, भाई बोलथों ओला। तो ओकर संगवारी हो आज बराती जावत हन। संगवारी हो, बराती कहाँ ले आत हे अउ कहाँ जात हे, आप मन पूरा व्लॉग में बने रहो, आप मन ला पूरा पता चल जाही संगवारी हो। अभी थोड़ा संगवारी हो जल्दबाजी हवे, काबर कि मैं अभी हावों संगवारी हो रूम में और मोला जाना है बाईपास, काबर मोर बाईपास में पिकअप करही संगवारी हो, ओकर बाद मोर वहाँ से उठाही, ओकर बाद में सीधा निकलबोन संगवारी हो बराती। तो आज के एपिसोड में आप मन संगवारी हो आखिरी तक बने रहू, आप मन ला खूब मजा आही संगवारी हो, पूरा बराती दिखाहूँ, कस के नाचबो, कस के गाबो संगवारी हो। बहुत कम मौका मिले संगवारी हो, जब से मैं राजनांदगांव में रहत हूँ तब से बराती वगैरह जाए के मोर मौका ज्यादा नहीं मिले। तो आज मैं जात हूँ संगवारी हो, बहुत ज्यादा खुश हूँ, कतिक ज्यादा खुश हूँ आप मोर देखते छो मैं कतिक ज्यादा खुश हूँ। तो चलो संगवारी हो, आज के व्लॉग ला शुरू करथन और दिखात हूँ आप मन ला पूरा बराती वाले नजारा। तो संगवारी हो, मैं पहुंच गया हूँ बाईपास में और यहाँ ना मोला इंतजार करे बर लगही, कॉल करे रहेंव संगवारी हो, तो बस थोड़ा देर में पहुंचने वाला हन बोले हे। तो जैसे ही संगवारी हो आ जाही, ओकर बाद में मिलथों आप मन ला मैं यहाँ। A few moments later. लेवा संगवारी हो, आगे गाड़ी दिखत हे आप मन ला सामने में। पूछूं तो मैं जरा, लड़की है या जादू, खुशबू है या नशा, रुक जाओ दिल दीवाने। तो संगवारी हो, हमन पहुंच गेन जेन गांव में हमन ला बराती आना रहिस संगवारी हो। ये गांव हरे संगवारी हो आरला सुरगी के पास में है। और पहली आदमी रहेंव संगवारी हो मैं हा, जे कहाँ बराती जात हूँ पता नहीं, इसमें जस्ट गांव में आहूँ तब मोर पता चले हे। तो संगवारी हो, जैसे ही बराती मन पहुँचथे ओकर बाद में फटाका फोड़े लगथे, मतलब तभे पता चलही भाई कि बराती आ गए करके। तो अभी हम फटाका फोड़े बर जात हन संगवारी। अब मैं मिलवात हूँ हमर दूल्हा राजा से आप मन ला। ए देखो, ऐसे ऐसे कर देगा बॉस। लेवा संगवारी हो, मिलो। जय जोहार। बैठे हन संगवारी हो नाश्ता के इंतजार में, कोई खाने को दे रही हो। लेवा संगवारी हो, ये हमर नाश्ता। हाँ। चीयर्स कर ले, चीयर्स। चीयर्स। तो संगवारी हो, हो गे पूरा हमर मन के नाश्ता पानी संगवारी हो। अब अभी संगवारी हो परघाए बर रही थोड़ा देर में, ओकर बाद में परघा के लेगही। तो डीजे वगैरह पूरा सेटअप हवे संगवारी हो, तो कस के मस्त नाचबोन हमन हा। साहू परिवार में कैसे शादी होथे, ओकर थोड़ा बहुत परंपरा दिखाहूँ संगवारी, रीति रिवाज दिखाहूँ। सब्बो संगवारी हो जो हावे रसम ओला पूरा नहीं दिखा सकूँ, लेकिन कुछ कुछ है संगवारी हो ओला ना मैं अपन ला थोड़ा थोड़ा दिखाए के प्रयास करहूँ। और बाकी अभी आप मन भीड़ देखो संगवारी हो, मोर पीछे में कतक भीड़ हावे हे, सब तरफ संगवारी हो गाड़ी, लोगन मन बहुत सारा दिखत हे मोला तो। तो चलो अब देखथन संगवारी हो कतिक टाइम में ही परघाए बर, ओकर बाद में मिलथन आप मन ला हमन ह, ठीक है। A few moments later. देखो संगवारी हो परघाए बर आगे देखो ये दे। तो संगवारी हो, हमन अभी पहुंच गए हैं दुल्हन घर करा। वो मही अही दुल्हनिया हा, ओकर बाद एकर पर्रा टेकही, ओला मारही सात आठ घाव। हाँ, चल, हो गया। इकर मन के देख गा। देख, ज्यादा 200 के मत मांगू ना। आराम से, चल, हो गया। चल, हो गए संगवारी हो, पूरा परघा के हमारा लाड रहिस, अभी देखो पीछे में बैठ गए हैं। अब अभी ना संगवारी हो, थोड़े देर बाद में लाल भाजी खवाए बर रही, तो लाल भाजी खवाथे कइसे आप मन ला पूरा दिखाऊँ मैं। ये देखो, बस अब एकर तैयारी चलत हे, लाल भाजी खवाई करा के। ठीक है, जेन चीज अभी आप मन ला मैं दिखात हों संगवारी हो, नॉर्मल संगवारी हो, आप मन जब शादी में जाहू ना, तो ये चीज तो होथेच हे, पर्रा मरई हे, आइट साइड वाले मन ला पैसा देवई हे, ये सब चीज तो होथेच हे। और अभी लाल भाजी खवात हे, आप मन के परिवार में अइसन होथे कि नहीं होही, मोर कमेंट करके बताहू। अगर साहू परिवार हरो संगवारी, तो सेम टू सेम अभी जो मोर शादी देखत हो, हर घर अइसनेच होथे। लेकिन अगर दूसर कास्ट के हो संगवारी हो, तो दूसर घर में संगवारी हो, दूसर टाइप के शादी होथे, है नी? तो चलो पूरा अभी व्लॉग में बने रहो, अभी तो पूरा रात कुन के मस्ती दिखाना है संगवारी हो। अगर व्लॉग ज्यादा लंबा हो जाही तो मैं दो पार्ट में डिवाइड कर दूंगा, ठीक है? A few moments later. तो लेवो संगवारी हो, आगे लाल भाजी खवाए बर। मतलब सेल्फी लेवाए बर बैठे जाके? अच्छा, नियम से बैठे हे। हाँ, हाँ, हाँ। संगवारी हो, हो गे पूरा लाल भाजी वगैरह खवा के आ गए हन। अभी आप मन पीछे में देखत हो संगवारी हो, ये हरे स्टेज, और सामने में संगवारी हो चलत हे मौर सपई वाले काम। दिखावत हूँ मैं, यहाँ पे चलत हे संगवारी मौर सपई वाले काम, और एक तरफ चलत हे खाना पीना। हैं? संगवारी हो, मोला तो नरकहट टाइप के भूख लगत हे, मतलब सुबह खाए रहे हों और नाश्ता भी थोड़ा सा खाए हों, फिर भी एकदम पता नहीं भूख लगत हे। वो ज्यादा काबर भूख लगत हे बताओ संगवारी, ये तरफ एमन ना सब खाए ल बैठे हे, इकर मन के कारण एकदम खुशबू चलत हे मस्त सब्जी के और पूड़ी वगैरह के, तो ओकर कारण में संगवारी हो एकदम ज्यादा भूख लगत हे मोला। हाय भाई, बस अब इंतजार हे संगवारी हो, ये कार्यक्रम चलत हे मौर सोपई के, जैसे ये खतम हो जाही तहन अपन भी खाना खाएगा बॉस। और आप मन ला घलो दिखाहूँ संगवारी हो मस्त बिहाव में का का मिलथे तेला साहू फैमिली में। पूरा व्लॉग में अपन बने रहू, फिर रात में पूरा मस्त अउ चीज दिखाहूँ, नाचबो गाबो मस्त एक नंबर। ठीक है संगवारी हो, संगवारी हो, फाइनली हमर खाना खाए के बारी अब आ गए हे, हमन खाना खाए बर बैठ गए हैं। और ये देखो, हमन ला मिले संगवारी हो पूड़ी के बदला में दो ठन बड़े बड़े पापड़, अतका बड़े बड़े पापड़ देखिए वहाँ दे। और ये तरफ हे संगवारी हो बड़ा हे दो ठन, चार ठन लड्डू हे और ये सब्जी। तो सीधा संगवारी हो आप मन ला मैं खाए के बाद में मिलथों। और टेस्ट करके बताहूँ आप मन ला कैसे लगे मस्त। तो संगवारी हो, पूरा खाना पीना खा के हमन आ गए हन, और खाना तो हमर बहुत टाइम से हो गए संगवारी हो, लेकिन अभी का है ना, लगिन लगने वाला है, ओकर इंतजार करत हन संगवारी हो। लगभग ना 9, 9:30 होने वाला है और अभी फेरा भी नहीं होए है, लगिन लगे बर स्टार्ट होने वाला है। तो संगवारी हो, चलो अभी मैं आप मन ला लगिन दिखाए बर जात हूँ। ये भी संगवारी हो हमर साहू परिवार में शादी के एक रस्म हरे। अब कैसे होथे संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ। व्लॉग में भी आखिरी तक बने रहू, अभी पूरा खतम नहीं होए है संगवारी हो, ठीक है। अभी संगवारी हो लगिन लगत है, गरमा जाएगा। मजाक करत है। कुलेश्वर भाई खुश हो गए संगवारी हो। काय का करत है देख लो संगवारी हो, हैं। अंदर में संगवारी हो दुल्हन दुल्हनिया मन हाबे हे। वो देखो का करत हे, वो हल्दी वगैरह को डालत हे, नीचे गिरत हे। सब कोई पकड़ लो, भाई, अच्छा। हेलो। लगे, लगे, लगे। शादी में। हो गए भाई, बिहाव हो गए, चलो। ए डाहन देखा तो संगवारी हो, मतलब सब खाना पीना हो गए हे, पर अउ रात में भूख लगत हे ना, तो देख स्पेशल अउ लाए संगवारी हो पकड़ के। इतना खा हस ओकर बाद भी दो झन के बांटा झोंका है संगवारी हो। दो ठन पतरी ले रही साइड में, एक ठन के पतरी में ना मोर भाई आत हे अइसे कहिके, ये ठीक नहीं करे है, दो ठन पतरी में झोंका है। 10:30 बज गए है, अभी टिकान बैठे है संगवारी हो। चलो संगवारी हो, अब चलथन। ठीक, दरअसल काफ़ी समय हो गए संगवारी हो, और हमर जो बस है पूरा रेडी हो गए है। बस अब मैं जाहूँ, पूरा सामान वगैरह जो गाड़ी में रखा है वो लेहूँ, ओकर बाद में सीधे निकलबो संगवारी हो। अब पता नहीं बस में मोर बर जगह मिलही कि नहीं मिलही, जाके देखे लगही, देखे के बाद में पता चलही। बस में देखो संगवारी हो, सब झन बैठे हावे हे और कुछ कुछ मन खड़े हावे हे। मोला लगत हे एकदम भीड़ होही करके, पर मोर बर सीट मिलना मुश्किल है। मोर बर सीट मिले, बैठ के बनाऊँ आराम से मैं वीडियो। मैं दिखत घलो नहीं हूँ, कालू कालू दिखत हूँ। The next day. तो संगवारी हो, अभी सुबह के 7 बज गए हे और ना मैं रात में व्लॉग खतम नहीं कर पा रहे हूँ, तो अभी संगवारी हो व्लॉग ला खतम करत हूँ। अभी मैं पहुँच गया हूँ संगवारी हो मोहनपुर गांव में, और आज यहाँ संगवारी हो कुलेश भाई के रिसेप्शन है। तो ये वाले व्लॉग बहुत लंबा होथे संगवारी हो, ये वाले व्लॉग ला यहीं पे खतम करत हूँ। बाकी संगवारी हो मिलथन और बढ़िया से रिसेप्शन वाले व्लॉग में, तब तक के लिए संगवारी हो जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय संगवारी हो। तोर स्टाइल हे कमाल, तैं लगथस बवाल।